हूँ, ग्राम मोहरेंगा, दमकाडीह से। खुमान सिंह पटेल जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल सगा सोदर। सगा सोदर ये देखइया जम्मो संगवारी मन ला मोर यानी खुमान भाई के डहान ले राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज आप मन ला मैं बताना चाहूँ कि मोर फोन आज लगे रहिसे आकाशवाणी रायपुर केंद्र के उद्घोषक संजय भैया जी ले बात होइसे। संजय भैया के गोठ बात एकदम गुरतुर गुरतुर मीठ छत्तीसगढ़ी गोठ गोठियाथे, एकदम गुरतुर लागथे, ओकर बोली ह बढ़िया मस्त लगथे। हमन हमेशा सुनत रथन फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम, अउ ओमे छत्तीसगढ़ के लोकगीत सुनाए जाथे। ओमे बहुत पुराना पुराना गाना सुनाए जाथे, जैसे केदार यादव हे, ममता चंद्राकर जी हे, धुरवाराम मरकाम जी हे, दुखिया बाई जी हे, ये सब के गाना वहाँ बजत रथे। बहुत पुराना पुराना कलाकार मन के गाना बजाए जाथे वहाँ, और श्रोता मन भी अपन अपन सब फरमाइश वहाँ रिकॉर्ड करवाथे और सुनथे। और बहुत दूर दूर के श्रोता हे, हमर राज्य छत्तीसगढ़ के भी करथे फोन, और बाहर राज्य हे जैसे बालाघाट, एमपी, मध्य प्रदेश, और अलग अलग राज्य से भी आथे, फोन कॉल रिकॉर्ड करवाथे वहाँ फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम में। बहुत अच्छा लगथे सुने में। और श्रोता बंधु मन ह अपन अपन काम बूता के बारे में बतात रथे और अपन जगह के बारे में, जहाँ भी अपन पर्यटक क्षेत्र हे वहाँ के बारे में बतात रथे और बढ़िया लगथे भाई। अपन अपन जगह के बारे में बताथे और कहीं पे झरना है, कहीं पे पर्वत है, जंगल से, शहर से, हर जगह से कॉल आथे और अपन अपन सब बारे में बताथे। श्रोता भाई मन के भी बातचीत अच्छा लगथे और उद्घोषक भैया मन भी अच्छा अच्छा बताथे, बढ़िया मस्त लगथे। अगर आपो मन ला अगर फोन करो छत्तीसगढ़ी गीत कार्यक्रम में फोन लगाना है तो दिन गुरुवार 11 बजे से 11 बज के 30 मिनट में अपन फोन लगा सकथो और फोन लगा के अपन गाना रिकॉर्ड करवा सकथो। और सुनना है कार्यक्रम तो दिन सोमवार सुबह 10 बजे से 11 बजे के बीच अपन कार्यक्रम सुन सकथो। तो रायपुर केंद्र में अगर फोन लगाना है आकाशवाणी रायपुर में, तो वही नंबर लगाना है। वहाँ के नंबर हेबे 400383482 और कोड नंबर है 0771। तो दिन गुरुवार 11 बजे से 11 बज के 30 मिनट अपन कॉल रिकॉर्ड करवाओ और छत्तीसगढ़ी लोकगीत सुनो अउ सुनवाओ, अपन सगा बंधु सब ला सुनाओ, जितना भी अपन में सुनो और अपन पड़ोसी मन ला भी सुनाओ। बढ़िया लगथे छत्तीसगढ़ी के सुने में, अच्छा आनंद आथे। अउ आज मोर फोन लगे रहिस हेबे, संजय भैया ले गोठ बात होइसे, गुरतुर गुरतुर गोठियाथे, बढ़िया मस्त लगथे ओकर बोली हा, एकदम मस्त लगथे। अपन अपन बारे में अपन बताए। बोलत हूँ, ग्राम मोहरेंगा, दमकाडीह से। खुमान सिंह पटेल जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। बहुत बहुत धन्यवाद सर। खुमान सिंह जी, अपन गांव के बारे में बतावा, कैसे है आपके गांव? हमार गांव भैया अब राजिम के पास ही, यहाँ राजीव लोचन मंदिर है, कुलेश्वर मंदिर है। हाँ। और बगल में वही जतमई घटारानी से भी लगे हुए है। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। और दर्शनीय इलाका है, बढ़िया मस्त है। पहले सोढ़ू नदी भी है, हमारे गांव से लगे हुए है, गांव नदी मन है। अच्छा, अच्छा। हाँ। का काम बुता करथव आप मन? अब हमार का जे खेती बाड़ी काम चलथे, और एक बड़ी खुशी की बात है भैया, जन्माष्टमी दिन मोर लड़का ही थे। हाँ। हाँ, तो ओकरे उपलक्ष्य में मतलब गीत सुनना है, मतलब सोहर गीत सुनना है। अच्छा, अच्छा, तो आप मन ला बधाई हो भाई। हाँ, बहुत धन्यवाद भैया। आप बताओ कि आज के कार्यक्रम में कौन गीत सुनना चाहत हो? हाँ सर, मतलब कोई भी कलाकार के हो, सोहर गीत सुना दो भैया। त आवो सुने जाए आप मन के पसंद में विदुषी ममता चंद्राकर के गाए ये गीत। कौने घड़ी उड़ी रावण, कौने घड़ी लखन हो। ललना कौने घड़ी भरत भुआल, तीनों घर गोहर हो। अच्छा लागिस, हमर चैनल ला सब्सक्राइब करहू, वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कमेंट कर दुहू। बहुत बहुत धन्यवाद। देख।